अज जुल्म त सां इहो थियो जो न्याणी मथो उगाड़ो करे मर्दन जे विच में नाच पई करे। पी ॾिसे तो त पी खे गैरत नथी अचे। भेण मथो उगाड़ो करे मर्दन जे विच में नाच पई करे। भाउ ॾिसे तो त भाउ खे गैरत नथी अचे। अॼु नचण वारी न्याणी आ त नचाइण वारो बाबो आ, नचण वारी भेण आ त नचाइण वारो भाउ आ। ओ मुसलमानो कुछ सोचो त सही। ओ मुंहिंजी अम्मा तू भी कुछ गौर ऐं फिक्र कर। जॾहिं तोखे पीउ जी आॾो, भाउ जी आॾो, भाटे ऐं भाणेजे जी आॾो, चाचे ऐं मामे जी आॾो मथो उघाड़ो करण जी इजाज़त नाहे। सीने तां पोती परे करण जी इजाज़त नाहे। त पोइ सौठ मासा त मारो ठप फाट गैर मर्द जी आॾो मथो उघाड़ो करे घुमण जी तोखे कंहिं इजाज़त ॾिनी आहे? ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا ومولانا محمدا عبده ورسوله الذي أرسل رسوله بالحق بشيرا ونذيرا وداعيا إلى الله بإذنه وسراجا منيرا. أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. يا أيها الذين آمنوا لا تدخلوا بيوتا غير بيوتكم حتى تستأنسوا وتسلموا على أهلها ذلكم خير لكم لعلكم تذكرون. فإن لم تجدوا فيها أحدا فلا تدخلوها حتى يؤذن لكم، وإن قيل
लकुम उर्जिऊ फर्जिऊ हुवा अज़का लकुम वल्लाहु बिमा तअमलून अलीम। सदक़ल्लाहु व सदक़ रसूलुन नबियुस सादिकुल अमीन व नहनु अला ज़ालिका लमीनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। दुरूद शरीफ को बुलंद आवाज़। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। आगे सिपारे सूरत नूर जो चंद आयत अवाने सामू तिलावत कई हुई। अल्लाह ताला का दुआ है अल्लाह रब्बुल इज्जत हक समझाना ही हक समझने की तौफीक नसीब फरमाए। समझना ही समझा रखा बाद अल्लाह ताला अवाई असा सभिनीन के अमल करण की तौफीक नसीब फरमाए। इन आयतुनि में अल्लाह ताला मुसलमानन के ईमान वारन के दुनिया में रहण जा उसूल तो समझाए। तो तवांजी इज्जत तवांजी गैरत तवांजी शराफत महफूज तॾहिं रहंदी जॾहिं हिननि उसूलनि जे मुताबिक़ तव्हां ज़िंदगी गुज़ारींदा। उन्हनि उसूलनि ऐं क़ाइदनि में पहिरियों असुल फरमाई या अय्युहल्लज़ीना आमनू ओ ईमान वारो। सब कलमों तो पढ़ो जोर जोर। ला तदखुलू बुयूतन गैर बुयूतिकुम। जेकर पंहिंजी इज्जत गैरत जी हिफ़ाज़त चाहियो था त पोइ पंहिंजे घर खां सवाइ ॿिए जे घर में दाख़िल न थियो। चाहे पक्को घर हुजे चाहे कच्चो घर हुजे चाहे बंगलो हुजे चाहे फ्लैट हुजे चाहे लोई कोट हुजे चाहे कखाऊं लोड़ो हुजे बगैर इजाजत जे बगैर सलाम जे कंहिंजे घर में भी दाखिल न थियो। इन में तव्हांजी इज्जत भी महफूज रहंदी त गैरत भी महफूज रहंदी। बुयूत बैत जी जमा बैत चइबो आहे कमरे खे। अरबी में इनखे गुरफा भी चइबो आहे। सॼे घर खे अरबी में दार चइबो आहे। कमरा विरांडो सन वाशरूम भोगती खानो। फरमाई ला तदखुलू बुयूतन गैर बुयूतिकुम। ओ ईमान वारो पंहिंजे कमरे को सवाइ ॿिए जे कमरे में बिना इजाज़त ऐं बिना सलाम जे दाख़िल न थियो। हिकिड़े घर में अम्मा जो कमरो जुदा हुजे भेण जो कमरो जुदा हुजे न्याणी जो कमरो जुदा हुजे भाउ जो कमरो जुदा हुजे। अम्मा जे कमरे में तव्हां वञो था दरवाज़ो बंदि आया पर्दो ॾिनल आहे त दर ते बि सलाम वरायो अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह। या उम्मी अदखुल। अम्मा मूंखे इजाज़त आहे। इजाज़त मिले तो ठीक है न तो बिना इजाज़त जे अम्मा जे कमरे में भी न वञो
भेण जो कमरो जुदा हुजे दरवाज़ो बंद आया पर्दो ॾिनल दर ते भी सलाम वरायो अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह या उख्ती अदखुल अदी मूंखे इजाज़त आहे इजाज़त मिले तो ठीक है न तो कुरान तो फरमा बिना इजाज़त जे भेण जे कमरे में भी न वञो न्याणी जो कमरो जुदा हुजे दरवाज़ो बंद आ या पर्दो ॾिनल त दर ते भी सलाम वरायो अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह या बिनती अदखुल पुट मूंखे इजाज़त आहे इजाज़त मिले तो ठीक है न तो कुरान तो फरमा बिना इजाज़त जे न्याणी जे कमरे में भी दाखिल न थियो हिकिड़े साहब अर्ज़ कयो छा से मां पंहिंजे अम्मा को भी इजाज़त वठां छा मां पंहिंजे भेण ऐं न्याणी को भी इजाज़त वठां फरमायो आओ थी सके तो तू अम्मा जे कमरे में होज तो बिना इजाज़त जे वञी अम्मा जे जिस्म ते सही नमूने सां कपिड़ो ढकियल हुजे हलाए न भेण जे कमरे में न्याणी जे कमरे में तू बिना इजाज़त जे वञी उन्हनि जे मथड़े ते पोती हुजी हलाए न तोखे पछतावो पए इन जे करे रब फरमायो मां जे कमरे में न्याणी जे कमरे में भेण जे कमरे में भाउ जे कमरे में भी बिना इजाज़त बिना सलाम जे न वञो इन में तव्हांजी इज्जत गैरत महफूज़ रहंदी पर टे वक्त अहिड़ा इमाम मौज़ू हिन जे करे खयो आहे जो कंजारे में इन सालियाने जलसे जी ख़ुसूसियत है जो असांजो अदड़ियूं भेनरूं भी पर्दे में वाइज़ ॿुधंदियूं आहिनि अल्लाह ताला मन उन्हनि खे भी हिदायत फरमाए अमल जी रब उन्हनि खे तौफ़ीक़ फरमाए इन जे करे मूं ॾे चिठी आई त कुझु असांजे बारे में भी वाइज़ कयो असांजो भी हक़ आहे टे वक्त आराम जो उन्हनि टिनि वक्तनि में बार जेको बालिग न थियो आहे उहो भी बिना इजाज़त जे घर में न अचे बानिया नौकिरानी मासी पुफी भी बिना इजाज़त जे घर में न अचे इन ही सिपारे में इन ही सूरत में अॻिते अल्लाह से फरमायो या अय्युहल्लज़ीना आमनू ओ ईमान वारो सब कलमो तो पढ़ो ज़ोर सां वरी भी असांखे थो चवे जॾहिं रब जो सॾु थिए ओ ईमान वारो तो उन वक्त में मुसलमान के घुर्जे त रब के जी सां जवाब छो त अल्लाह से फरमायो वल्लज़ीना इस्तजाबू लिरब्बिहिम रब फरमायो मुंहिंजा नेक माना उहे अथव जो जॾहिं बि मां रब जो उन्हनि खे सॾु थींदो आहे त जी सां रब खे जवाब ॾींदा आहिनि फरमाई या अय्युहल्लज़ीना आमनू ओ ईमान वारो सब चो जी मोला फरमाई लियस्ताज़िनकुमुल्लज़ीना मलकत अयमानुकुम वल्लज़ीना लम यबलुगुल हुलुम मिनकुम सलास मर्रात रब फरमायो टे वक्त आड़ा जो उन्हनि टिनि वक्तनि में ॿार जेको बालिग न थियो आहे तव्हांजी बानिया नौकिरानी मासी पुफी भी बिना इजाज़त जे घर में न अचे कुरान तो फरमा उन्हनि जे मथां भी इजाज़त लाज़िम आहे मिन क़बुल सलातिल फज्र फज्र जी नमाज खां अॻु में सलातिल फज्र त सम्झो था सब समझदा हो सलातिल फज्र क़बल माना अॻु में मिन क़बुल सलातिल फज्र रब फरमायो फज्र जी नमाज खां अॻु में ॿार जेको बालिग न थियो आहे उहो भी बिना इजाज़त जे घर में न अचे बानिया नौकिरानी ई मासियूं पुफियूं जेके घर में ॿुहारियूं ॾींदियूं आहिनि पोची हणंदियूं आहिनि इहे भी बिना इजाज़त जे घर में न अचनि वहीन तज़ऊन सियाबकुम मिन अज़्ज़हीरा ऐं मंझंदि जे वक़्त में जंहिं वक़्त में तव्हां कमकार लाइ अचे घर में लटा लाइ आराम कंदा हो हार हार पोइ करे मज़दूरी करे लाबारो करे रोंबो करे गुल करे
दुकानदार भी करे करे मंझंदि जे वक्त में दुकान बंद करे अचे घर में आराम कंदो आ। रब फरमाए इन वक्त में ॿार भी बिना इजाजत जे घर में न अचे, बानिया नौकरानी भी बिना इजाजत जे घर में न अचे। व मिन बाद सलातिल इशा, इशा जी नमाज खां बाद ॿार भी बिना इजाजत जे घर में न अचे, बानी नौकरानी भी बिना इजाजत जे घर में न अचे। छो सलास औरातिन लकुम, कुरान तो फरमाए ये टे वक्त आराम जा वक्त हन। मर्द या औरत घर में निंड कंदा हन। ऐं तव्हांखे ख़बर आ निंड में इंसान गाफ़िल थींदो आ, कॾहिं कॾहिं जिस्म तां कपिड़ो परे थींदो आ, ओगर ज़ाहिर थी पवंदी आ। रब फरमाए थो तव्हांजी ओगर ते ॿार जी भी नज़र न पवे, कंहिं बाने या बानीअ जी भी तव्हां ते ओगर ते नज़र न पवे। एॾी रब तव्हां असांखे गैरत थो सेखारे। हाणे त 24 कलाक असांजो दरवाज़ो खुलियल आहे, छा जी इजाज़त, छा जो सलाम। तू मान न मान में तेरा में बाबा अल्लाह असांजो सॼण नबी असांजो ख़ैर ख़्वाह हुआ। कुरान मजीद में जेके अहकाम आहिनि इन्हनि ते अमल कंदासीं त असांजो फ़ाइदो। फरमाई फ़इन लम तजिदू फ़ीहा अहदा, जेकर घर में कोई नए सलाम जो जवाब तव्हांखे नथो मिले, इजाजत तव्हांखे नथी मिले त दर ते नबी हो फर्जिऊ, वापस मोटो। जेकर दरवाजे जे सुराख मां केर अंदर जाती पाए करे ॾिसे थो त घर में को माण्हू आहे या न, ऐं घर जे मालिक या मालिकाणी का काती या छुरी आई जंहिंजे करे हिन जी अखि निकिरी पई। शरीयत चए थी हुन जे मथां काई दियत कान्हे का, काई हुन जे मथां चटी कान्हे का। हालांकि इस्लाम में हिन अखि जी क़ीमत 50 लख आहे। अलाइन बिलाइन, कुरान तो फरमा जेकर केर कंहिंजी अखि तो कढे त बदले में अखि कढोसि, पर जेकर हू चवे थो यार मुंहिंजी ग़लती आ, तोखे धक लगी पियो, तुझी अखि निकिरी वई, मां चट्टी तो भरे जा, पैसा तो तोखे ॾियां, घर ठारा जा, ज़मीन वठ जा, मुंहिंजी अखि न कढ। घणा पैसा? काज़ी चवंदो बाबा 50 उठ हिनखे ॾे त पोइ तुंहिंजी अखि बचंदी, न त तुंहिंजी अखि कढंदासीं। शरीयत में हिन अखि जी क़ीमत 50 उठ 50 लख, पर जेका अखि दरवाजे जी सुराख मां पराए नंगन निहारे थी, हाणे जेकर हुन मालिक या मालिकाणी का काती या छुरी आई जंहिंजे करे हिन जी अखि निकिरी पई, रब फरमाए थो हाणे हिन अखि जी काई क़ीमत कान्हे का। इहा अखि कटे करे कुतनि खे खारायो, छो पराए नंगन निहारियो अथई। न निहारियो, नज़रुनि जी हिफ़ाज़त कयो। बद नज़री जे करे केतिरा घर बर्बाद थी विया, ॻोठ बर्बाद थी विया, खानदान बर्बाद थी विया। इमाम गज़ाली रहमतुल्लाह अलैह को वाक़ियो लिखियो आहे। हिकिड़ो मुअज़्ज़िन हुयो, 40 साल आज़ान ॾिनई। घणा साल? 40 साल। बाबा 40 साल जेको आज़ान ॾिनो त तकबीर बि चवंदो। 40 साल आज़ान ॾिनई, 40 साल तकबीर उला में शरीक थियो। एक दफे आज़ान पियो चवे अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर, अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह। जब वक्त में चई हय्या अलस सलाह त सामो हिकिड़े ईसाई जो घर हुयो, उन जी न्याणी मथे कोठे ते बीठी
लट्टा पई सुकाए पहिरियों दफ़ो त हिन मुअज़्ज़िन जी नज़र ओच तो पई वरी ॿियो दफ़ो जंहिंमहिल चई हय्या अला सलाह त ॼांगी वांगी तके करे उन ॾे विहारई बसि हिकिड़ी नज़र में फासी वियो आज़ान भी पूरी करे सघियो अलाए न छाजा नफ़िल छाजी सुन्नत छाजा फर्ज़ सिधो वञी उन ईसाई जे घर जे दरवाज़े ते वेठो ईसाई निकिरी आयो बाबा ख़ैर त आहे उन ईसाई खे चई त पंहिंजी न्याणीअ जो संग ॾे न त हिते ख़ुदकुशी कंदुसि पाण खे मारींदुसि खून गिचीअ में विझंदुसि जीअं असांजा नौजवान चवंदा फलाणी जा तो शादी करा पीउ खे था चवनि फलाणी जा तो शादी करा न त ख़ुदकुशी कंदुसि पाण खे मारींदुसि ज़हर कंदुसि तो जहिड़ो बदमाश पुट भली मरे त सुठो अॻे पुट जी ज़रूरत कहिड़ी आहे जेको पीउ मां खे दड़का में इहो छो थियो आहे छो त बद नज़रे जे करे फाथो उन मुअज़्ज़िन चयो त पंहिंजी न्याणी जो संग ॾे न त हिते ख़ुदकुशी कंदुसि पाण खे मारींदुसि खून हिचे में विझंदुसि हुन चयो बाबा तूं मुस्लमान असां ईसाई इहो रिश्तो कीअं थींदो उन मुअज़्ज़िन चयो मां इस्लाम तां हथ खयो मोहम्मद मुस्तफ़ा तां हथ खयो अच्छा वो सूअर जो गोश्त खणी आयो चईसि इहो सूअर जो गोश्त खा त पोइ मूंखे यकीन थिए त तूं ईसाई आहे सूअर जो गोश्त बि खाधई वरी शराब जी बोतल खणी आयो चईसि इहा शराब जी बोतल बि पी त मूंखे यकीन थिए त तूं ईसाई आहे शराब जी बोतल भी पीतई सूअर जो गोश्त भी खाधई उन ईसाई चयो हाणे मथे कोठे ते हल त रिश्ते जूं ॻाल्हियूं कयूं ख़ुशीअ मां ॾाकण ते मथे चढ़े पियो पेर तिरकी पियुसि किरियो वञी घाटो भॼी पियुसि 40 सालनि जे ज़िंदगी जी इबादत वई हली ईमान बि हलियो वियुसि मुर्तद थी मरी वियो तव्हां ईअं असां केरु थींदा इन जे करे अल्लाह से फरमायो कुल्लिल मुमिनीन यग़ुज़्ज़ू मिन अबसारिहिम ओठ तो जिक्र तव्हांजी नज़र कंधारी औरत ते पे त पंहिंजे नज़रुनि खे हेठि कयो नबी से फरमायो लकल ऊला वालैक सानिया पहिरीं नज़र माफ़ अथव ओच तो जेकर नज़र पइजी वई त माफ़ आहे वरी ॿियो दफ़ो ॼाणी वांगी निहारियो मुंहिंजे नबी फरमायो क्या मजरी जहन्नम जे बाहि जूं तपायल सरायूं अखियुनि में पड़े जहन्नम जे बाहि जी तपायल सराय असां हिते सराई सुरमो था पायूं त बर्फ में थधो था कयूं फ्रिज में रखी थधो करे पोइ था सुरमो पायूं गरम सराई असां सुरमो नथा पाए सघूं कॾारो जा मुसलमानो जहन्नम जे बाहि जी तपायल सुई केरु बर्दाश्त करे सघंदो हिकिड़ो पर्दो औरत खे पीउ खां बि करिणो आहे भाउ खां भाटे भाणे जे खां चाची मामे खां पुट खां बि करिणो आहे कुरान तो फरमा वल यज़रिबन बिखुमुरिहिन अला जुयूबिहिन औरत के पंहिंजे पीउ जी आॾो भाउ जी आॾो भाटे भाणे जी आॾो चाचे ऐं मामे जी आॾो मथो उघाड़ो करण जी इजाज़त न आहे सीने तां पोटी परे करण जी इजाज़त न आहे इहो पर्दो औरत खे पीउ खां भाउ खां भाटे भाणे जे खां चाचे मामे को भी करो ओ मुसलमानों कुछ सोचो तो सही ओ मोजी अम्मा तू भी कुछ गौर फिक्र कर जरा तो के पी जी आडो भाजी आडो भाटे भाणे जी आडो चाचे मामे जी आडो मथो उघाड़ो कर जी इजाजत ना है सीने ता पोती पर कर जी इजाजत ना है तब सौट मासा तमारो ठप फाट गैर मर्द जी आडो मथो उघाड़ो करे घुमण जी तोखे कई इजाजत नहीं है अज जुल्म त असां सां इहो थियो
जो न्याणी मथो उगाड़ो करे मर्दन जे विच में नाच पई करे। पी दिसे तो त पी के गैरत न थी अचे। भेण मथो उगाड़ो करे मर्दन जे विच में नाच पई करे। भाउ दिसे तो त भाउ के गैरत न थी अचे। अॼु नचण वारी न्याणी आ त नचाइण वारो बाबो आ। नचण वारी भेण आ त नचाइण वारो भाउ आ। अॼु नचण वारी भी मुसलमान त नचाइण वारा भी मुसलमान। आला कुरान मजीद में अल्लाह से फरमायो वला यज़रिबन बिअरजुलिहिन। औरत पैर भी जोर से जमीन ते न हणे। उहा औरत जेका पैर में छेड़ पाए पाज़े पाए घिंघरू पाए पैर जोर से जमीन ते थी हणे नचण जे लाइ अल्लाह खे एॾी कावड़ थी वञे जो अर्श भी ॾकी थो वञे त जबल ऐं पहाड़ भी ॾकी था। अखबार में तो पढ़ियो हूंदो हिकिड़ी भेण पंहिंजे भाउ शादीअ में नाच पई करे। हाणे ही मोबाइल निकितियूं आहिनि। ही जेके टच मोबाइल कढियूं अथनि इहे कढियूं असां मौलवियुनि खे ख़राब करण। यहूदी एॾा हरामी आहिनि। चवनि हाणे मौलवी जोगी सूफ़ी मौलवी होटल ते बि कोन था वेही सघनि, न ड्रामो ॾिसी सघनि न फिल्म ॾिसी सघनि। सरेआम ही किथे भी कोन ॾिसी सघंदा ये ड्रामा फिल्मूं। तंहिंजे करे हाणे इन्हनि खे कीअं गुमराह कयूं पोइ असांजे लाइ वरी हीअ मोबाइल करे टच मोबाइल। कारी साहब वेठो आहे क़ुरान मजीद पियो थो पढ़ाए। शागिर्द वेठा आहिनि। शागिर्दनि जे लेखे त शायदि उस्ताद कारनि जूं धुनूं पियो थो ॿुधे। इहा ख़बर ई कान्हे त इंडिया जी फिल्म पियो थो ॾिसे। उस्ताद वेठो आहे ख़बरे में शागिर्दनि जे लेखे त उस्ताद मुतालिब पियो थो करे। मूंखे बि हिकिड़े दोस्त पूज़ियूं ॾेई करे या मोबाइल वठी ॾिनई। असां मौलवी बि मुफ़्त जी शइ सोचियोसीं मां थो पैसा भराए हिन मोबाइल में वॾा फ़ाइदा आहिनि। तव्हां किथे बि वाइज़ कयो रुॻो हिन जो बटन हणी छॾियो सॼी दुनिया तव्हांजो वाइज़ ॿुधे। मदरसे जो फोटू कढी मस्जिद जो फोटू कढी मोकिले छॾियो। दुबई में तव्हां पैसा ईंदा, सऊदीअ में तव्हां माण्हू पैसा असां हिते मिनथू करे वेठा 10 रुपया नथा मोबाइल ते पैसा पिया। कहिड़ो मौलवी आहे जो मोबाइल जी तस्वीर कढी मोकिले त पैसा आया। मूंखे त सम्झ में ई नथी। जीअं खोलियांसि त रुॻो मायूं वेठियूं। ये मोबाइल कढी असांखे ख़राब करण जे लाइ। को वॾो बुज़ुर्ग हुजे अलाह वारो असांजो उस्ताद मोहम्मद इदरीस साहब जो अलाह उन्हनि जी ज़िंदगी में बरकत फरमाए उहे के मोबाइल कढनि बाक़ी असांजी जाइ न आहे। इस्लाम में एॾी सख़्ती आहे जो सॻो भाउ पंहिंजी सॻी भेण सां जवान थी वञनि हिकिड़े कमरे में गॾु न रह। अकेला हिकिड़े घर में गॾु न रह। असांजे तबलीग जमात जी हिकिड़ी जमायत आई पोइ मस्तूरात बि हुननि सां वई। जमायत वारा कॾहिं कॾहिं कारगुज़ारी ॿुधाईंदा। पोइ यूरोप में उहा जमायत आई पोइ हुननि कारगुज़ारी ॿुधाई त असां उते वियासीं। पोइ हिकिड़ी औरत हुई न्याणी मुसलमान रुॻो रोए पई उते बयान। मस्तूरात जे मां हुनखे भाकुर पाए करे चयो पुट तूं छो थी रोई। पोइ हुन रोई करे चयो त असांखां गुनाह थी वियो आहे अलाह हुन गुनाह जी माफ़ी ॾींदो अलाए न। त मस्तूरात जी जमायत हुन न्याणी खे चयो पुट कहिड़ो तोखूं गुनाह थी वियो आहे। चई असांजा माइट वॾा ज़मींदार आहे पैसे वारा वॾी फैमिली असांजी। पोइ चयूं त असां पंहिंजे बच्चनि खे तालीम ॾियाराईंदासीं। ॿाहिरि पाकिस्तान में तालीम आहे ई कान। वॾा माण्हू जन वटि पैसो आहे नी इहे पंहिंजे औलाद खे हिते नथा पढ़ाइनि। हिननि जा औलाद ॿाहिरि ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी अमेरिका। चए पोइ असां हिते आयासीं अमेरिका में। पोइ हिते जेका वॾे में वॾी यूनिवर्सिटी आहे ईसाइन जी हुननि चयो त हिकिड़े कमरे में हिकिड़ो छोकिरो हिकिड़ी छोकिरी गॾु रहंदा। माना बाहि ऐं कप ॿई गॾु। बाबा बाहि जो हूंदा त बाहि लॻंदी आहे न।
असांजे माइटनि चयो त ही त भलो थी पियो भाई भेण हिकिड़े कमरे में बि रहंदा, तालीम भी मिली वेंदी, डिग्री भी मिली वेंदी, डॉक्टर भी बणिजी वेंदा, इज्जत भी बची वेंदी। चइबो असां भाई भेण उते हिकिड़े कमरे में गॾु रहंदासीं, तालीम हलंदी। इस्लाम त मनो थो करे त सॻो भाउ पंहिंजी सॻी भेण सां जवान थी वञनि, अकेला हिकिड़े घर में न रहनि, पर असां इस्लाम जो चयो न वरितोसीं, शरीयत जी ख़िलाफ़ वर्ज़ी कईसीं। उन जो नतीजो इहो निकितो जो भाई भेण जेतिरो वक़्तु उते हुयासीं असांजो इहे तालुक हुयो जीअं ज़ाल ऐं मुड़ुस वारो तालुक। ये NGOs वारा हिकिड़ो धारी न्याणी नौजवान बालिग, धारिया मर्द, को कंजारे जो, को नौशारे फरोज जो, को दादू जो, को मेहग जो, हिकिड़ी सवारी में गॾु सफ़र कनि या काइननि खे इजाज़त ॾिनी आहे। हिकिड़ी ऑफिस में हिकिड़ी असांजी मुस्लमान न्याणी वेठी आहे, 10 मर्द धारिया हुते वेठा आहिनि या काइन खे इजाज़त ॾिनी आहे। ये NGOs वारा हिकिड़ी जगह में मर्द ऐं औरतूं गॾु पिया रहनि या काइननि खे इजाज़त ॾिनी आहे, या ख़िदमत न आहे या बेग़ैरती आहे। खिदमत कनि था त उलमा देवबंद था कनि। हिन वक़्तु बि असांजे मदारस में 25 लख खां मथे शागिर्द पढ़नि पिया। महांगाई जो दौर आहे, 3 वेला मानी खारायो, लटा कपड़ा तेल साबुण। हिन वक़्तु बि तव्हां पंहिंजे बच्चनि खे छॾियो, क़ाइदे खां वठी नाज़रा खां वठी हिफ़्ज़ खां वठी आलिम, 15 साल तव्हांजो बच्चो असांजे मदरसे में पढ़ंदो। इंशाअल्लाह असां पिनी करे उनखे पालींदासीं बि, हाफ़िज़ ऐं आलिम बनाए करे तव्हांजे हवाले कंदासीं। मां तव्हां खां पुछां थो, इन खां वधीक ख़िदमत थींदी आहे? सब खां वधीक ख़िदमत NGOs आहिनि त उलमा देवबंद, इंसान ज़ात जी मुफ़्त में ख़िदमत कनि। ॿियो पर्दो आहे मुंहं जो। हिकिड़ो पर्दो त थियो मथे जो, सीने जो, इहो पुट खां बि करिणो आहे, भाउ खां, भाटे खां, चाचे मामे खां। ॿियो पर्दो आहे वरी मुंहं जो। वला युबदीन ज़ीनतहुन्ना, कुरान तो फरमा औरत पंहिंजो चेहरो ज़ाहिर न करे सवाइ 10 मर्दनि जे, इल्ला लिबूलतिहिन्न, पहिरें नंबर ते मुड़ुस ॻणींदा वञो, मुड़ुस खां बि सतुर न आहे, औ आबाइहिन्न, ॿिए नंबर ते अबो, अबे खां बि सतुर न आहे, औ आबाए बूलतिहिन्न, टे नंबर ते मुड़ुस जो पीउ सहुरो, सहुरे खां बि सतुर है, चौथे नंबर ते औ अबनाइहिन्न, पंहिंजो पुट खां बि सतुर न आहे, 5 नंबर ते 6 नंबर ते औ अबनाए बूलतिहिन्न, मुड़ुस जो पुट, मुड़ुस खे बि ज़ाल मो पुट आहे, क़ुरान तो फरमा उन खां बि सतुर न आहे, उन जी आॾो बि औरत मुंहुं खोले सघे थी। 7 नंबर ते औ इख़्वानिहिन्न, पंहिंजो भाउ, पंहिंजे भाउ खां सतुर न आहे, मुड़ुस जे भाउ खां बि सतुर अथसि। 7 नंबर ते औ बनी इख़्वानिहिन्न, पंहिंजो भाटियो, पंहिंजे भाटे खां सतुर न आहे, मुड़ुस जे भाटे खां बि सतुर अथसि। 8 नंबर ते औ बनी अख़वातिहिन्न, पंहिंजो भाणेजो, पंहिंजे भाणेजे खां सतुर न आहे, मुड़ुस जे भाणेजे खां बि सतुर अथसि। 9 नंबर ते हीअ जंहिंजी भाटी आहे, माना चाचो, चाचे खां बि सतुर न आहे। 10 नंबर ते हीअ जंहिंजी भाणेजी आहे, माना मामो, मामे खां बि सतुर न आहे। इन्हनि 10 मर्दनि जी आॾो औरत मुंहुं खोले सघे थी, बाक़ी सॼी दुनिया जे मर्दनि खां सतुर अथसि। हा, सौट हुजे, मासात हुजे, मारोट हुजे, पुफाट हुजे, मुड़ुस जो भाउ ॾेर छो न हुजे, भेण जो मुड़ुस भेणीरो छो न हुजे, क़ुरान मनो थो करे उन्हनि जे मुंहुं औरत न पवे। हाणे सतुर त नथो थी सघे। हुसैन मोहम्मद कासिम साहब फरमाईंदा आहिनि त हतर त कयो, हतर चइबो आहे भाउ खे घुर्जे त भाॼईअ खे न चए त पाणी तूं प्यार, भाॼईअ खे न चए त मानी तूं खणी आ, भाॼईअ खे न चए त लटा मोजा तूं धो,
भाॼाई सां हिकिड़ी खट ते वेहण जी इजाज़त न आहे भाॼाई सां हिकिड़े कमरे में वेहण जी इजाज़त न आहे ऐं भाॼाईअ खे बि घुर्जे त मुड़ुस जे बाद ॾेर खे न चए त मुंहिंजा लटा तूं वठी आ ॾेर खे न चए त मुंहिंजी जुती तूं वठी आ ॾेर खे न चए त मुंहिंजी भाॼी तूं वठी आ जेकॾहिं कमु चवणो अथसि त पंहिंजे मुड़ुस खे चवे या ससु खे चवे डायरेक्ट ॾेर खे आदर करिजी न भाॼाई खे इजाज़त आ न भाउ खे इजाज़त आ जो भाॼाईअ खे आदर करे सतुर नथा करे सघो त जो वाइदो कयो त हथर ज़रूर कंदासीं इहो त पंहिंजे वस में आहे औ निसाए न क़ुरान तो फरमाए पंहिंजी औरतुनि जी आॾो औरतूं मुंहुं खोले न पढ़ाए माइनि खां बि सतुर अथव हिन वक़्तु हालात ॾाढा ख़तरनाक आहिनि मेकअप निकिरी पिया आहिनि मर्द मेकअप हणी चप्पल खे सुर्खी हणी वॾा वार छॾे माइन वारो लिबास पाए हाणे या छाती बि मिले थी सीने वारी उहा पाए घर में जो अचनि तव्हां त सम्झो था शायदि माई आहे पर हक़ीक़त में मर्द तंहिंजे करे क़ुरान तो फरमाए जेके पंहिंजूं औरतूं आहिनि जंहिंखे तव्हां सुञाणो था जंहिंजो किरदार सही आहे हयादार उन्हनि औरतुनि खे घर में अचण ॾियो आम औरत जंहिंखे तव्हां सुञाणो नथा ही बागड़ियानियूं बीलियानियूं ही फ़क़ीरानियूं ही NGO जूं छोकिरियूं ही जेके मायूं पोलियो पियूं पिया आहिनि इन्हनि खे बि घर में अचण न ॾियो माहौल ख़राब थींदो अल्लाह जो क़ुरान मनो थो करे बाक़ी मुर्शिद भली अचे बाबो न बाबा मुर्शिद भी न अचे हिकिड़ो असांजो वेचारो मोबाइल थियो बरोच माण्हू मुर्शिद हुननि जे सॼे घर में चक्कर ॾींदो जीअं दुल खे घुमाइबो आहे ईअं वरी बिदअती मुर्शिदनि खे घुमाईंदा माइनि खे दुआ ॾींदा पोइ ही पंहिंजे मुर्शिद खे घर छॾे वरी खंडु चांहि वठण वियो त मुर्शिद पंहिंजी मुरीदाणी खे चयो छो भला मुंहुं थी लिकाई छो भला पर्दो थी करी चइसि अल्लाह जो हुकुम आहे ॾेर खां बि पर्दो आहे सौट मासात खां बि पर्दो आहे मारोट पुफाट खां बि पर्दो आहे भेण जे मुड़ुस भेणीअ खां बि पर्दो आहे त मुर्शिद चयो बाबा मुर्शिद खां पर्दो न कबो आहे छो क़यामत जो ॾींहुं थींदो लखे औरतूं हूंदियूं मां कीअं सुञाणा त मुंहिंजी मुरीदानी आहे मुंहुं त ॾेखार त क़यामत जे ॾींहुं तोखे सुञाणा त सही हाथ किथे पियो धको हणे माई वीचारी बेहिजाब थी करे वेही रही तव्हांखे मुर्शिद जो चवे थो मुड़ुस जो आयो हुन जो ॾिठो त मुंहिंजी घरवारी बिना पर्दे जे बिना हिजाब जे वेठी आहे मुर्शिद खे चईसि ही कहिड़ो ज़ुल्म आहे तव्हां पाण चवंदा हो त पर्दो करायो सौट मासात खां पर्दो मारोट पुफाट खां पर्दो ॾेर खां बि पर्दो आहे तव्हां वरी बग़ैर हिजाब जे मुंहिंजी ज़ाल मुरीदानी जे साम्हूं वेठा हो चई बाबा तूं ॼटो आहे तूं जाहिल आहे तोखे मसइले जी ख़बर न आहे क़यामत जो ॾींहुं थींदो लखे औरतूं हूंदियूं मां कीअं सुञाणा त इहा मुंहिंजी मुरीदानी आहे हाणे मुंहुं ॾिसी छॾियोमांसि परे खां पधरी आहे हथ मां हथ वठी करे जन्नत जे गेट ते पहुचाईंदो अच्छा हुनखे बि कावक लॻी ॾाढी सो बोरची खाने में वियो काती खई तिखी जीअं जो ॿार निकितो त अचण सां मुर्शिद जो कनु कपे चर कनु वियो अचे मुर्शिद दाऊ कयूं सॼो ॻोठु गॾिजी वियो अॻे ज़ालिम हेॾो पाप जो तूं मुर्शिद जो कनु कपियो आहे चई बाबा तव्हां ॼट हो जाहिल हो तव्हांखे मसइले जी ख़बर न आहे क़यामत जो ॾींहुं थींदो लखे पीर हूंदा असां कीअं सुञाणूं त असांजो मुर्शिद कहिड़ो आहे हाणे कनु कपे छॾियोमांसि परे खां पधरो अथव जंहिंजो कनु कपियल हुजे बाह मां वठिजोसि किथे ई मुर्शिद साईं जन्नत ॾे वठूं पर मां त चवंदो आहियां जेको मुर्शिद मुरीदनि जे विच में माइनि जे विच में वेहे इन जो नकु बि कटियो केरु थींदो आहे मुर्शिद नाहे इजाज़त न ऐं पर्दे में बरकत आहे असांजो मौलाना सनाउल्लाह जतोई पने आकिल जो तव्हां ॿुधो हूंदो उहो ॻाल्हि कंदो त असांजे ॻोठ में शरई पर्दो आहे माना भाउ जे घर न वञे ॾेर खां बि पर्दो आहे
चे मुझे घरवारी जो उम्र इन वक्त 75 साल है शरई पर्दो कयो 75 साल में करें डॉक्टर या डॉक्टरानी दे नवैया अल्लाह एडी लज रखिया जो घड़ी टिकी फोटे ते खुश थी असा जो मायूं ने बागी पर्दो न थियूं कन सदाई बीमार डॉक्टरन दे जेके वयूं त कदे भी खुश न थी सदाई बीमार सो पर्दे में बरकत है अजो अज़म के ते इंशाल्लाह घर में पर्दे वारो माहौल पेशावर में उते वरी मीराथ ने रेस पई थे कल्ह असां जो दोस्त हो इस्लामाबाद को आयो पठान उते या मीराथ ने रेस माना मायूं मर्द गड भजंदा गोए जे दादन जी गोए थी इए सही उते गोए पा भजाए कोई कोन उठ्यो मौलाना अता रहमान सुबह सरहद जो अमीरा उन्हें चयो त असां पंहिंजी जान कुर्बान कंदासीं इन न्याणियुनि खे मर्दनि सां गॾु असां भॼन न ॾींदासीं इहो शरीयत जे ख़िलाफ़ आहे सॼे सरहद जा उलमा उथी पिया ऐं अल्हम्दुलिल्लाह उन्हनि खे ज़रूरत न थी जो आहे माइन जी वारी रेस वरी इस्लामाबाद में था गोए बजाए माइन उते भी शाबाश मौलाना फजल रहमान साहब के उन्हें चयो मां पंहिंजे कारकुननि खे हुकुम थो कयां तो ये शहादत जे लाइ तैयार थियनि ही मुसलमाननि जो मुल्क आहे पाकिस्तान यहूदनि जो मुल्क न आहे ईसाईनि जो मुल्क न आहे ही ला इलाहा इल्लल्लाह जे नाले ते वरितो वियो आहे असां सरेआम या बेहयाई बर्दाश्त न कंदासीं ऐं अल्हम्दुलिल्लाह उन जो असर थियो जो उते भी उन्हनि पंहिंजो प्रोग्राम ख़त्म अॼु वाइदो कयो त हिननि आलमनि जो साथ ॾींदासीं के वरी असांजा सूफ़ी चवंदा आहिनि सही जेके मौलवी निमाज़ रोज़े वारा इहे भला ही सियासी मौलवी सही हालांकि इहा कादियानी जी तक़सीम आहे छा इहो कादियानी चवंदा आहिनि त ही निमाज़ रोज़े वारा मौलवी भला मौलवी जोगी साहब उस्ताद अब्दुल अली ये जेके फज़ाइल अमाल पढ़नि था इहे भला बाक़ी जेके सियासी मौलवी आहिनि इहे सही न हालांकि इहा कादियानी जी तक़सीम आहे कादियानी नहीं चवंदा त निमाज़ रोज़े वारा मौलवी भला ये सियासी मौलवी सही ना तव्हां खे ख़बर आहे 1951 खां या ख़त्म नबूवत जी तहरीक हली वॾा वॾा आलिम हज़रत अताउल्लाह शाह बुखारी मौलाना मोहम्मद अली जालंधरी मौलाना शौकत अली खान हज़रत से मौलाना अहमद अली लाहौरी वॾा बुजुर्ग हुया आलिम हुया हज़ारे मुसलमान शहीद थिया पर कादियानी जो मसलो हल न पियो थिए कादियानी खे काफ़िर करार न पियो ॾिनो वञे हिकिड़ो सियासी मौलवी मौलाना मुफ्ती महमूद रहमतुल्लाह अलैहि असेंबली में आयो कंहिंखे थप्पड़ भी न लगी कंहिंखे रहंद भी न आई सॼी दुनिया जे मुसलमाननि मञो त कादियानी बदतरीन काफ़िर तंहिंजे करे कादियानी चवनि था त सियासी मौलवी असांजे मुंहं ते दांगी इन्हनि मली आहे इहे सही न आहिनि बाक़ी ही मौलवी सही आहे सो अॼु वाइदो कयो त असां सभिनी आलमनि जो अदब कंदासीं बाबा ही नमाज रोज़े वारा तबलीग जमात वारा तबलीग जमात भी असांजी आहे इहे भी असांजा आलिम आहिनि ही जेके सियासी आलिम आहिनि जेके असेंबली में वेही करे हक़ जी ॻाल्हि पिया कनि क़ुरान ऐं सुन्नत जो दिफ़ा पिया कनि अॼु वाइदो कयो त इंशाअल्लाह इन्हनि जो भी साथ ॾींदासीं इन्हनि जो भी दिफ़ा कंदासीं अल्लाह से को दुआ है अल्लाह ताला तव्हां असांजे वेहण खे क़बूल फरमाए अल्लाह ताला हिन मदरसे के मस्जिद के ता क़यामत आबाद फरमाए जन ताउन कयो अल्लाह उन जे ताउन खे क़बूल फरमाए असांजे बच्चनि ऐं नियाणियुनि खे बि रब क़ुरान वारी दौलत नसीब फरमाए इंशाअल्लाह नमाज थींदी नमाज खां